रक्त रे खेलिबा मोर होची नीतिदिनिया अभ्यास ए वृद्ध राजा सूच्यनंद तो कौन भाविच बसिबे पंचाल राज्यर राजा सिंहासने ना मो कळे बळे कौशले बसिबी ए पंचाल राज्यर राजा सिंहासने मो हेबी रानी महारानी महारानी रक्त मंजारी हेला भला हेला महानायक महासंग्रामी मेघनाद मु चाहिए आकाश रे वज्रपात हुए आउ से वज्रपात रे मेघनादटा खाली नाची थाए नाच आउ रानी रक्त मंजरी कथारे पड़ी मु बहुत मानव को ठेली देइछि अंधार गर्भ किंतु आउनु है आज ठारू मो भाग्यटा को गढ़ी मो हाथ मुठारे कहीं मु हेबी महाराजा राजा राजारू महाराजा राजा मो मध्य मो भाग्य को तम सहित जोड़ी देवा को चाहे सेना माने ओ महारानी रक्त मंजरी हठात ओ निकटरे हाँ हठात मु तम निकटरे कहीं ना मो बारंबार मना करिया सत्य मध्य से वृद्ध राजा सूच्यनंद ता कन्या किरण माला को धरिची मुंड ऊपर कहीं कि ना सेटा होची मो सपतुणी रछिया औ सेटा होची मोर गोटे कंटा औ सेई कंटाटा को तुम्हें सबुदिन पाई तुम रास्ता रु सफा करि देबा को चाहो अरे जति हां ताहले मो कथा मानी तुम्हें बाटो चलो देखिबो तुम भाग्यर घरटा आपे आपे खोली जीवो तबे ठीक अछि सेनापति मेघनाद तबे कहो मते कोन करबा को पड़िबो ताहले प्रथमे कुह तुमरो राज्य दरकार ना राज्य निर्वासित हवा दरकार अरे कुह तुमरो राज्य दरकार ना राज्य निर्वासित हवा अरे कुह तुमरो राज्य दरकार ना राज्य निर्वासित हवा दरकार नहीं सेनापति मेघनाद मोर दरकार ए राज्य ताहले ठीक अछि अरे मु तुमको संपूर्ण करीबी साहाय्य आ तापरे मु हेबी ए पांचाल नगर राजा आ तुमे हबो महारानी आ देखिबो रानी मोर करामती आजठू आरंभ हेबो मोर राजनीति खोलिबो भाग्य घर बाचिबो बाचा मोर खोलिबो भाग्य घर बाचिबो बाचा मोर तुमे थिबो मो पासे बसी दिन राती देखिबो रानी मोर करामती राजा ज्ञातरे हेबो आम खेल पारिबे केही जाने आम्भर कौशल पसीना मोर कला देखिबो मोर खेल पसीना मोर कला देखिबो मोर खेल रज राज देखिन होइब पागल देखिबो रानी आम्भर कौशल तबे ठीक है सेनापति मेघनाद तबे आस आम राजा महल सेठी हमें दुहे मिसे खेलिबा राजनीति खेला
रुहाराणी रक्त मंजरी प्रथमे मेघा सहित हाथ मिसेबा हेले प्रथमे मेघाटा को किछि दबा को पड़िबो आ तापरे मेघाटा सबुदिन पई तुमर होई जिवो ता माने तमे कोन मते अविश्वास करूछ अविश्वास करूनी विश्वास करूछि अरे आकाश रे मेघटा जमिति समस्त को विश्वास करी बंचाई रखे ठीक सेमिति ए मेघार विश्वास हवा दरकार अच्छा ठीक अछि सेनापति मेघनाथ तेबे नियो तमे सुवर्णर हार अरे नियो सुवर्णर हार सुवर्णर हार नहीं रेडी अरे ए सब मोर किछि दरकार नहीं धर तम सुवर्णर हार तामन तमे मोठार कोन आशा करूछ आशा करूनी बहुत दिन आगरु अपेक्षा करी रहिछि सेनापति तुम सुंदर ओठरे मु गोटे संबोधन देबी आ तापरे सबुदिन पई ए मेघार तुमे निजर होई जीवो निजर तामाने मु तुमको एठी संबोधन देबी हां असुविधा कोन एई मुहूर्त रे देबी हां ना बाबा ना आमको जदि के देखि नब ना ताहले कथाटा तो बड़ असुविधा होइछिबो हेई परिबनी एठी जम्मा हेले हेई परिबनी आसुची मो रुहाराणी तमे एबे एठी एई मुहूर्त रे तब आ तापरे मेघाटा सबुदिन पई तुमर हेइछबो नचे तुमे रुह मु आसुची अवश्य तम आशाटा निश्चय होइब पूरा तामाने तमे मो कथा रे राजी हां आ ताल डेरी करछो काई की अरे दियो तम ओठ आ मो ओठ मिसे ओरे सुपदान दियो अरे आसो अरे दियो तो हौचो पिल्ला लोक ए सबुतरे मुंडन पुरे भल्ला भाबरे कहचे स्थान छाड़ी चली जा अरे चली जा कहचे चली जीवी कोन तुम धमक रे ओ तुम्हारी पाप संपर्कटा आखिर लेके सरीबा परे निश्चय तुमको भय लागुछि ना छोरा ए राज्यटा तमरो मने रखमा ए राज्यटा हेउछि मो पितांकर ए राज्य रे तुमर जेतिक अधिकार अछि मोर मध्य सेतिक अधिकार अछि ए राज्य छाड़ी चली जीवाको कहिबाकू तमे की तमको मार देखिबाकू मते घृणा लागुछि घृणा तोर एते बड़ साहस हैला केमिति मां तू बणी मो मोहबर कथा कहबो अरे बाहर कहछि ए राज्य छाड़ी चली जा अरे चली जा कहछि टूटा बापी कहना लो
ଛୋଟ ହେଇ ବଡ଼ କଥା गोईठा मारना धक्का मारी देवी गोईठा मारना धक्का मारी देवी बाई मोती बने जदि तू रहिबो कसाना सहिबो मानिबो मारा कथा हेलो किरणमाला हेलो तू যদি বঞ্চি রহিବାକୁ চাହୁଛୁ তাহলে ଆମ କଥା ମାନି ଆମ ସହିତ ହାତ ମିଶେଇ ବାଟ ଚାଲ ନଚେତ ନ ରହିବ ତୋହର ଠିକଣା ଚୁପ୍ କରିବେ ଅଇଁଠାଖିଆ କୁକୁର କ'ଣ କହିଲୁ ତୋ କଥା ମାନି ତୋ ସାଥିରେ ହାତ ମିଳେଇବି ଏ ରାଜ୍ୟଟା କତ ବାପାର ନା ତୁ ଆମ ରାଜବଂଶ ରକ୍ତରେ କରା ହୋଇଛୁ ମୁଁ କିରଣମାଳା ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର କିରଣ ରଶ୍ମି ଯେମିତି ସମସ୍ତଙ୍କୁ ପବିତ୍ର ଆଲୋକ ଦାନ କରିଥାଏ ସେମିତି ଏ ପାଞ୍ଚ ରାଜ୍ୟରେ ଏ କିରଣମାଳା ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କେବେ ହେଲେ ଅନ୍ୟାୟ ଅଧର୍ମ ପ୍ରଶ୍ରୟ ଦେବ ନାହିଁ ମା ଅପେକ୍ଷା କର ମା ତମର ଏ ଗୁପ୍ତ ସମ୍ପର୍କ ପ୍ରେମ କଥାଟା ପିତାକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ କହିବି अलेक कौन कहला ଆମର ଏ ଗୁପ୍ତ ପ୍ରେମକ ସମ୍ପର୍କଟା ତୁ ପିତାଙ୍କ ଆଗରେ କହିଦବୁ କହିଦେବି ବଞ୍ଚି ରହିଲେ ସିନା ମା ମାରିବାକୁ ତମେ କିଏ ମା ମାରିବା ବାଲା ତ ସେ ଉପର ବାଲା ଆଉ ସିଏ ହିଁ ଲେଖିଥାଏ କିଏ କେତେ ଦିନ ପାଇଁ ମହିମଣ୍ଡଳକୁ ଆସିଥାଏ ବୋଲି ଅପେକ୍ଷା କର ମା ତମର ଏ ଗୁପ୍ତ ସମ୍ପର୍କ ପ୍ରେମ କଥାଟା ପିତାକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ କହିବି କିରଣ पढ़ चली जाचु कोड़े ए नागुणी धियरे हाथ मारिचु माने दंशनटा तो निश्चय खाइबो आउ ए नागुणी विष जल रे जली जली तो मरी जीवो पाउस होई जीवो मरी जीवो तमे मत गोटे कथा भूली जाउ छमा नागुणी को केमिति पेरे रखा जाए से कथा मध्य मते भल भाबर जणा छी अपेक्षा करो तमर ए गुप्त संपर्क प्रेम कथाटा पिता को कहि सारिबा परे देखिबो ये राज्य छाड़ी सबुदिन पाई जाउची ए राज्य छाड़ी सबुदिन पाई तमे जाउछ ए राज्य छाड़ी सबुदिन पाई मु जाउची ए करते जाचु चली जाचु कोड़े कोड़ चल जाचु ए तो नारी जात हेउची कोटे कळंक तो मो मान हो तू होच कोटे बारंगरा तू होच कोटे बेपिचलनी तू होच कोटे बेस्या कौन कहलो तोर एते बड़ दुर्बर साहस तू पुणी मो चरित्र पर आक्षेप कलु कौन कहलु अलक्षणी कौन कहलो मोड़े बारंगना मोड़े बेस्या आहुरी मोड़े व्यभिचारी तमे एखनो कलो मां तमे मते मारामारी शासन करि पारिला मां ठीक करिछ मां तमे मते मारामारी शासन करि आछि मो आखि खोली देइछ आ मते बुझाई देइछ कोटा भूल कोटा ठीक आज जदि मो निज मां बंची थांता ताहले ठीक से मते मते मारामारी शासन करि थांता आओ मते कहि थांता रे छिया
ତୁ ଏଇ ବାଟରେ ଯିବୁ ନିଲ ଏଇଟା ତୋ ପାଇଁ ଭୁଲ ରାସ୍ତା ଆଉ ମତେ କହିଥାନ୍ତା ରେ ଝିଅ ତୁ ଏଇ ବାଟରେ ଯିବୁ ଲୋ ଏଇଟା ତୋ ପାଇଁ ଠିକ ରାସ୍ତା ଠିକ କରିଛ ମା ତମେ ମତେ ମାଡ଼ ମାରି ଶାସନ করে ଠିକ କରିଛ ମୁଁ ଜାଣିନଥିଲି ବଡ଼ ମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଗଲେ ଏପରି ମାଡ଼ ଗାଳି ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ସହିବାକୁ ପଡ଼େ ହେଲେ ମା ନାରୀର ଧର୍ମ କ'ଣ ତମେ ଜାଣିଛ ମା ନାରୀର ଧର୍ମ ହେଉଛି ସେ ଯେଉଁ ଦିନଠାରୁ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଧାରଣ କରିଥାଏ ହସ୍ତରେ ଶଙ୍ଖା ଧାରଣ କରିଥାଏ ସେହି ଦିନ ସେହି ମୁହୂର୍ତ୍ତ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଥାଏ ଯେ ଏହି ପର ପୁରୁଷକୁ ନ ଛୁଇଁବା ପାଇଁ ହେଲେ ମା ତମେ ଏ କ'ଣ କରୁଛ ମା ତମେ ଏ କ'ଣ କରୁଛ ତମେ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଧାରଣ କରି ହସ୍ତରେ ଶଙ୍ଖା ଧାରଣ କରି ଏହି ପର ପୁରୁଷକୁ ପାଖରେ ପାଇ ଆନନ୍ଦରେ ନାଚୁଛ ହସୁଛ ନା ଚାଲି ଯାଉଛି ମା ମୁଁ କିଛି ଦେଖିନି ମୁଁ କାହାରି ଆଗରେ କିଛି କହିବିନି ଶୀଘ୍ର କରୁ କିଛି କହିବିନି ଶୀଘ୍ର ଯା ଆରେ ଯା ବେ। ଆଇ ଚାଲ ଏସି ଅଭିନୟ ମା ଚାଲି ଯିବି ତ ନିଶ୍ଚୟ ହେଲେ ଯିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ତୁମକୁ ଗୋଟେ ଉପଦେଶ ଦେଇଯିବି ମା ଆଲୋ ଏ ମତେ ପୁଣି ତୁ କି ଉପଦେଶ ଦେବୁ ତୁ ପୁଣି ମତେ କି ଉପଦେଶ ଦେବୁ ହଁ ମା ଆଜି ତମେ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ଧାରଣ କରି ହସ୍ତରେ ଶଙ୍ଖା ଧାରଣ କରି ଏହି ପର ପୁରୁଷକୁ ପାଖରେ ପାଇ ଆନନ୍ଦରେ ନାଚୁଛ ହସୁଛ ନା ସମୟ ଆସିବ ମା ସମୟ ଦିନେ ନା ଦିନେ ନିଶ୍ଚୟ ଆସିବ ଏହି ପର ପୁରୁଷ ପାଇଁ ତୁମ ମଥାର ସିନ୍ଦୁର ହୋଇଯିବ ସବୁଦିନ ପାଇଁ 700 ପର ଆଉ ସେଇଦିନ ତୁମେ ଏହି ପାଞ୍ଚଳ ରାଜଦାଣ୍ଡରେ ଚିତ୍କାର କରି କହିବ ସିନ୍ଦୁର ମୋ ପାଇଁ 700 ପର ମା ତତେ କ'ଣ କିଛି କହିଲେ? ନା ନା ମା ମତେ କାହିଁ କ'ଣ କହିବ? ମା ତ ମତେ ବହୁତ ସ୍ନେହ କରୁଛି, ବହୁତ ଭଲ ପାଉଛି। ଆଖିରେ କ'ଣ ଗୋଟେ ପଡ଼ିଗଲା ତ ସେଥିପାଇଁ ଅମନିୟମଟା ଖସି ଆସିଲା। ମୋର କିଛି ହୋଇନି ପିତା, ମୁଁ କିଛି କହିପାରିବିନି, କିଛି କହିପାରିବିନି, କିଛି କହିପାରିବିନି। ରାଣୀ ମୋ କିରଣ କାହିଁକି କାନ୍ଦୁଥିଲା? କ'ଣ ହେଇଛି ତାର ରାଣୀ? କୁହ ରାଣୀ, ମୋ କିରଣ କାହିଁକି କାନ୍ଦୁଥିଲା? କ'ଣ ହେଇଛି ତାର? କୁହ ରାଣୀ। କ'ଣ ମୁଁ କିଛି ଜାଣିନି। ସେନାପତି ତମେ ପୁଣି ଏଠାରେ? ମହାରାଜ। କୁହ ସେନାପତି, ମାନେ ମୋ କିରଣ କାହିଁକି କାନ୍ଦୁଥିଲା? ମହାରାଜ। କ'ଣ ହେଇଛି ତାର? କୁହ ସେନାପତି, କୁହ ରାଣୀ। ଆରେ ତମେ କହୁନ କାହିଁକି? ମହାରାଜ କଥା କ'ଣ କି, କିରଣମାଳା ବର୍ତ୍ତମାନ କୁଆଁରୀ। ସେ ଯଦି ଏ ବୟସରେ ଭୁଲ ବାଟରେ ପାଦ ଦିଅନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣ ସହିପାରିବେ ତ ମହାରାଜ? ଆପଣ ସହିପାରିବେ ତ? କ'ଣ କହିଲ ସେନାପତି? ମୋ କିରଣଟା ଭୁଲ ବାଟରେ ପାଦ ଦଉଛି?
नहीं सेनापति नहीं महाराज मो किरण टा एड़िकी टिके हेइथिला तमाटा मरी जिबा परे मु ताको एई हाथ रे कोले काखे आज पर्यंत बंचै रखी महाराज अब आज जदि से भूल बाटरे पाद दिए मु जमा सही परिबिनी सेनापति सही परिबिनी मो सब दिन पई मरी जिबी नहीं नहीं सभी अरे तब इतने बड़ा कथा कुहानी अरे मु सिना किरण माला को 10 मास गर्भरे धरी जन्म देनी हेले मु ताको दिने हेले भाबिबा को देनी जे मु ता साबत मा बोली अरे मु ताको सेई पे दबे ताकीद करूतिली ए तार किछि असुविधा बनी सभी ए तार किछि असुविधा बनी ए तमे इतने बड़ा कथा केबे हेले कहबनी मो सब कथा बुझी परछि रानी हेले मो कन्या जमिति कांदी कर चली गला हुए तो से कोन नाही कोन करी बसबो ए रानी ए तमे जाओ रानी देखिबो मो कन्या पारी गला अरे जाओ रानी जाओ महाराज रानी रक्त मंजूरी किरणमाला को बहुत भल पाती महाराज बहुत भल पाती सेनापति आज तमें मो राज्यर दायित्व नियो महाराज जमेति कौनसी बाह्य शत्रु मो राज्य को आक्रमण करि न परंतु महाराज अबे पंचाल नगर कोण अनुकोणे उद्भासित हे उठो से प्रभु रुद्र माधवंकर सुललित हाँ हाँ से प्रभु रुद्र माधवंकर सुललित महामंत्र महाराज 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 राजा सूर्यानंद सूर्यंकर जेते शक्ति थिले मध्य ताकू दिने ना दिने राहु ग्रास करी थाए राहु राहु आउ तू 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 राजा सूर्यानंद तू जेते रुद्र माधव को पूजा कले मध्य से तो डाक जमारू शुणिबेनी कहीं ना मु तो पछरे लागी रही मु तोते सबुदिन मारी देवी आउ तापरे मु हेबी राजा राजारू महाराजा कहीं ना मु होचे मेघा किछि दिए ना किछि लिए ना भय करे ना कि भाव कोण जाने ना सथि मो नाटा हला मेघा माने मेघनाथ परियार्थी